हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सभी लोग कैसे हैं? उम्मीद कर रही हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अच्छे से होंगे। आप देखिए, शाम का समय है, शाम हो गई है। कितना अच्छा मौसम लग रहा है, बहुत ही अच्छा लग रहा है। दोस्तों, आप सबके बीच में एक नाच गीत सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब ज़रूर करना दोस्तों, और कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताना। ई साड़ी जीव के बवाल हो, ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। अब ना हम पहिनब हो, अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ओढ़ी पहिरी जब निकली बाहरवा, ओढ़ी पहिरे जब निकली बाहरवा, निकली बहरवा सखी निकली बहरवा। सर से सरकी मोरी जाए हो, साड़ी अब ना हम पहिनब। सर से सरक जाई हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। सूट सलवार जाके मैं किसी ले आवा, सूट सलवार जाके मैं किसी ले आवा, मैं किसी ले आवा हो, मैं किसी ले आवा। उहै पहिरब सैया हमार हो, साड़ी अब ना हम पहिनब। उहै पहिनब सैया हमार हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। ई साड़ी जीव के बवाल हो, साड़ी अब ना हम पहिनब। अगर हमारी ये नाच गीत अच्छी लगी हो तो कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताना दोस्तों। और देखिए कितना ही प्यारा और सुंदर मौसम है, बहुत ही अच्छा लग रहा है। शाम का समय है। बाय दोस्तों।